जान काहे करतार ऐसे तंग जदि करब तो नाचब हम कैसे। सुनो ये जान काहे करतार ऐसे तंग जदि करब तो नाचब हम कैसे। बेरे बेरे घिचतारो हाथ धोके घिचतारो रहने आरने के कैसे कहता करब तू कैसे ले लो रंगदारन के होखेला मरद अच्छा जिला चंपारण के। करब तू कैसे ले लो रंगदारन के होखेला मरद अच्छा जिला चंपारण के। जानू माना मोरा बात सोनिया मेरा बट सब सुथरा हो हमर नेचर हो भाव खई पुत बढ़ी टेम्परेचर हो। बुझो तारो काहे हमें बुझो तारो काहे हमें लड़की साधारण के। अरे करब तू कैसे ले लो रंगदारन के होखेला मरद अच्छा जिला चंपारण के। करब तू कैसे ले लो रंगदारन के होखेला मरद अच्छा जिला चंपारण के। हमारा बॉडी पे इशारा करेला कवना चीज पे पसीज बल नजरा करेला। मन के भागल बा तोहर जावा हो जब नाच करू हिले सट जावा हो। बुझो तारी खुशी तोरा के करन के। करब तू कैसे ले लो रंगदारन के होखेला मरद अच्छा जिला चंपारण के। करब तू कैसे ले लो रंगदारन के होखेला मरद अच्छा जिला चंपारण के। ऋषभ रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरा।